बताओ सब कोई कहतनु हो बाड़ी नु उनकर विकास के मम्मी कहतड़ी नु कि हई का कुल कोइले बारू बताओ मर गनी तो अपन जिंदगी जियल छोड़ दी हमर बुझाते नहीं कि अभी इतना जवान बनी तब हम श्रृंगार करते कितना अच्छा लगता है एगो एगो मांग में से न लगाए तो एगो तो इतना उदास लगता है मैं मेकअपे कर छोड़ देना तो दुकाने बन जाए हो जाए सब मेकअप की। अच्छा रुको वीडियो कॉल फोन करता है। रिंग तो जाता। अरे बाप रे लागुल का। हाँ हेलो। हाँ सब बढ़िया बा अपन सुनाइए कैसा है। अरे ना जी अंग्रेजी बोले हिंदी बोले सब जानता नहीं हम पहले ही बताइए हम कैसा लागत नहीं अच्छा लागत नहीं। हाँ हाँ अच्छा लागत नहीं ना अब सब कोई कह चला था कि ये तू हई मत कर हो मत कर काहे ना करी जी बताइए हम इतना सुंदर लागत नहीं सब श्रृंगार कोले बन तो अच्छा सब छोड़ दें तो कैसा लागी बताई ना का हो के करल बतिया होतड़ू। हाँ बैठी के कदल बतिया होत रहू ठीक लागत नहीं जी। वो बतियावत रही एगो देख राण मुसनत भइलू राण मुसनत लेखा रह बुझाइल हई हाथ ना हई लक चक हाथ ना हाथ चूड़ी ना का कान में मार पेन के ओठ रंग के न चल। अब बक जी का बोलता नहीं जी अब मर गनी वहाँ के तो मुझे तो कि हम अपन जिंदगी जेल छोड़ दी जी। हई मंगल सूत्र ना पहने के ना पहने के एगो सेनु रेखी कइले उनकर नाम के रहे तो धोवा गइल अब हई कुल ना नु खोलब 6 महीने साल भर ना भइल उनका गुजारला तू कैसन ये तू बनावत और बताओ उनका आत्मा के शांति मिली। बात करो चुप रही ढेर निमन मत बनाई हमारे के सिखाई मत हम सब जानते हैं ठीक बा। और रोज नया नया साड़ी पहना तो कहाँ तहरा जाए के बा माने जाए करी तबे पहिना ना कान कटवैबू का सब कोई के गोतिया में ना कान कटा तो पहले जानते जी वाले हमारे से ढेर तो मत बोली मौगी चलत या बिछत जाय दी हां पीछे चलत नहीं का कोनो प्रॉब्लम बा तोरा मुंह ऐसे कोई लागे। हां जाय दी हम हजारों से बतेब हजारों से कुछ चल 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 ऐसे तोरा मुंह लागे के कौन हमनी के सब खना के ठीक बा जा तुम बुझाई तो कर बोला ले 4 गो गुंडा घर में घुसावत रहू निकाल। हां तो तू देख के जरा ना मारा बुझाता कि इनकर काला से कुल अपन मतलब कि हम अपन छोड़ दी बुझाता कि लोग हमारा पत्ता के वाला मरे वाला कितना बड़ा ना उमर को चल गलन तो उनकरा एगो फिक्र चिंता करे जाए बताओ कबे ले आए के पचर पचर जा कइले रहली किसो बरत रहे हमार का हो भौजी काजी ले जी बैठी का अकेले दगा तनी बक बक बतल रहो। अरे हो विकास के मम्मी बेरी नु जल्दी का होते नु कि हो त हई देवर बाबू मर गइले हई तू मर सिंगार के बैठल बानी हम नहीं बैठ सकत जी काहे ना ई कौन जरूरी बाटे के नहीं बैठ सकत अच्छा जौन भइल ऐसी बताओ भौजी ऐसी बताओ हमनी के नहीं जाता रहा खाते। हां तो वही न कहतनी वहां के चल बनी त का हरा से बानी जानू ई रोवे से खातिर सब सिंगार पटार क के बैठल बानी हमर देवर बाबू हमरा पे खुश रही हैं जा कबो हमेशा खुश तारा पर रहना भौजी ठीक बनो ऐसन बात थोड़ी बे हमनी कुछ नहीं के कर सकत सब काम कर सकत जौन तू कहबो तवन हमनी तारा खातिर राजी बन जा ठीक बनो। हां जी जौन तार मन करे कोनो चीज खाए के पिए के चाहे जो कुछ भी करे के कही हम तो उहे नु एगो आप देखली एगो उपाड़ी नु उनकर मम्मी कैसे बोलती आवेली मन कुछ ना बुझाला जी। अच्छा ई बतलाओ हमने से कि उनकर तू बात छोड़ आदमी के जब सब कोई के ठिका लेला पर केहू कुछ कहला केहू कुछ कहला हम ठीक बानी न तू ठीक बाड़ू न तब का हां तो लोग देख के जरबो करला ठीक बा। हां तो जरे दी जरे लगे जरे वाला जरे दी मरे वाला मरे दी ठीक बा ओसे हमनी कोनो बात नहीं है ठीक बा। तो बताई सब ठीक बा न सब तो ठीक है बाटे कैसे भौजी के याद आईनी अच्छा की बतलाओ हमें कब तारक हम याद ना करी ना हां हमरा के याद करे नी ना तो मान के चलो तनी हमहू तनी कुछ दुख सुख देखत रहनी के चलते कनी चलो तनी ढेर दिन पे भाई अब लेकिन अब हमेशा तारा से बाप रे भौजी के दुख आज बुझाइलो ना नानू रहनी भौजी हां अइनी तो हमरा पता चलल ठीक बा तो पहले देखलू रहनी त भई रहलन त हम आवत रहत रहनी चली अब वहां के बातें मत बतियाई ठीक बा अब हमेशा कल भेंट करे अब ई तरह से कहां पता कि हम ना आई हमेशा आई ठीक बा न जब भी तू एक कॉल कर देबू हम हमेशा आई जो हाजिर बानी ठीक बा ऐसे तारा फोन तो करे के जरूरत ना पड़े हम एहू तरी हाजिर ठीक बा न। चली ठीक बा हमरो ढेर काम बा हम जा तनी रोबो जाई ना तो देखियो सन कोनो गांव चलो ठीक बा हमहू चलबे करम चल जी मोने ठीक बा तो कुछ ना कुछ बोले लगे ठीक बा। हेलो हां अजी डर बबुआ जी अब मैंने भौजी से कट के रवा जाता नहीं जी ठीक बा बाद में करते हैं हम वैसन बात नहीं के ठीक बा हम बात करते नहीं एने से कहां एने से कहां इन्हीं से रोवे के देख के इन्हीं ह जननी कितना स्मार्ट लागे नी रवा ना वैसन बात बागा रहो तो गली एकदम जामे लागल बिया हां मतलब
मतलब आवत जाता आदमी रहता। अच्छा ऊ आई रहनी एगो काम रहे नु। अच्छा। तू ये कहे नहीं कि ये भौजी सामान हमार तनी एगो होटल में उहे दो तो उहे के अच्छा देनी एक आदमी का काम हो सकता तो 2-3 आदमी का करे जाता। अरे यही तरी भौजाई बनी गांव के। अच्छा गांव के भौजाई तू ही एगो बड़ू। देखे नहीं दुकानी पर जिलेबी देखे नहीं तो लार छुएला वही तरी अच्छा, हमारे अच्छा। के देख के लार छुएला लोग के। लार चुआ त देखी के ना। देख हम रगो संभाल के रह ठीक बा। और देखिए सर? पानी मत निकले लागो। हम्म। आ कबो कबो काल घरे आ गइनी। अच्छा हम्म। का खियै बुआई त। जवन कहन तवन फ्री। अच्छा फिर बा। हम्म। ठीक बा तब तो कोई एंट्री मार देने। ठीक बा ठीक बा। हाँ, हाँ। हां ठीक है बा। ठीक बा तब चली। ठीक बा ठीक। हां बताओ हमरा के दुगुन हमेशा गुतिनिया देख देख के जरूरत है आ दे आदमा में कतो औरी हमारा से सुघर ना औरी रहते सन का जन का करती सन हमरा तो कुछ बुझेबे ना करेला। का हो जब आइए तो देखने के यही बोलत रहे। अरे बोले पर मजबूर न कर देते सन हमरा बोतिए दे दवा में नु बोझी बोझी सवाल उठाते से को तड़ी तो होई कर का जी का हो का हो का आवाज आई मार लगावत हो आवाज यही का लगा थोड़ा जाई लाइन तनी मोबाइल के चार्जर इंगर भी देवे खातिर। अगा घर के देवर है त का आया गुनी त हाँ। तो दे देला न। हां ठीक बा दे देनी हम देखिए फिर कौन सी दिक्कत है तो कही हटी बना। हां जाइए या दे ठीक बा जत कि काना चढ़ा के ताकत नहीं जी बुझाता कि रोशन आंखें नहीं के आँख के सवाल नहीं के तन इज्जत पर ध्यान दे बुझाइल। कामन चीज पे ऊंच नीच कुछ हो जाइनु तो काल बोले के कारा पर थोकबू तो तारा पते चली बुझाइल। हमारा के हम अणिचा करू तो मैं अणिचा ताले के निकल जाई। हां हां जाय द या धरई भी तो मार को चटिया से धोई के केवन को भर चाहे चाची भाई भौजी। के होटल में छी का हाल बा ठीक बा। हां देवर जी भाई आयो दादा एगो आवत त एगो जात कमर अबर फैक्ट्री का खुलल का हो रहे गइलो। तो तारा का ना माने फैक्ट्री में काम करे आवत हो जाए एगो आवो एगो दादी जी लाना जात ना तो बड़ी आदम जाना तो हम न देवर गुना बनी ला जात ने। पकड़ पकड़ रोत रहन त का ना आवत रह जा मौज जाना का हमरा घर रोज घर फिरा जानी जी ना लो मर बोलावत त कहने को हेरावत हई हेरत त देखो कन्या जौन करत हउ तौन बढ़िया काम नहीं थे का भइले ना कवन बुराई बा जब तारा आयस के जिंदगी जिए के बाद तो कहीं दोसर शादी कर लो अपन घर बसा लो आखिर बाल बच्चा हल ही कस अनाए नहर बनो कह अपना माई बाबू ले मनी ले खोल के कह तो हाँ हम ऐसा जिंदगी जियल नहीं चाहत हमरा के कोनो लड़का देख के हमर शादी बियाह करा दे उतार करा दे जाए एगो आवत एगो जाता एगो आवत एगो जाता लाइन लगैले बड़ी बताओ तो इहे बतिए रहा सब आगे ना बोलत रहे नहीं जा आगे सब तो कहत रहे कि विधवा के जिंदगी मरद पे ना ऐसे ही गुजार देहल जाला तो के ए दुनिया में गुजर ले बाकी गुजर जा ऐसा बात नहीं तो माने तू बियाह कर चाहत रू काहे नहीं कर चाहत माने एजे के लड़का ले करबू किया ना गांव के लड़का ले करबू हम अब रोवे न करावे के बाद जहां माने से करा जवना भिरी आवत तो करे न अपनी लव स्टोरी चलत होके ना हम लइके होने से करे के ठीक बा तार बियाह शादी करा दे जा हमनी के बाकी ई धंधा नहीं के घरे मत बोलावल करम हां जी ठीक कहतनी रावा हम ना समझनी ना दानी में ई सब कर देनी आ हमरो के पछतावा होता अगर हम शादी बियाह करे के बा तो भाई भौजाई से केहू से कह के हम शादी करे बोला नहीं करा दे जा तू एक बार कॉल कह के तो देखो हां ठीक कहतनी अब आज से ई सब ना होई आज से सब ढेर दिन आदमी कैलस ई सब अब ना गांव घर में केहू भी बोले लागता कुछ कहे लागता चलो ठीक है।